हेलो। ओए होए, जंगल बियाबान में कन्या की आवाज है कोई। ओ लकड़हारे। कौन है? ओ छोरे। हाँ। मैं हूँ एक लड़की। लड़की फेर आड़े जंगल में क्यों फड़की? जंगल में क्यों फड़की? हाँ। जंगल में इसलिए फड़की हाँ। कि मैं अपने लिए कोई जोड़ी का वर टोह रही थी। जोड़ी का वर मतलब पति टोह रही थी? पति टोह रही थी। ये घणा ए बैठा, टोह ले कोई सो। अरे नहीं। और? अब तो मुझे मिल गया। मिल गया? हाँ। मुबारक हो। मुबारक हो? तो ये तो पूछो वो है कौन? कौन? पहले तू नू बता, तू कौन सा? मैं? मेरी गैल इतनी बात कर रही, मन्ने लकड़ी काटण दे, अपना परिचय दो पहले, कौन हो आप? अरे मैं एक लड़की हूँ, कह तो रही हूँ। लड़की का इतने घोर जंगल बियाबान में के काम? सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, काजल, टिक्की, बिंदी, तू कोई चुड़ैल भूतनी हो सके है। ओए! हाँ। मैं भूतनी नहीं हूँ। मेरे ते दूर रह के बात कर। मैं तो पास आके बात करूंगी। मैं बड़ा डरया करूँ भूत भातां ते। देख। हाँ। मेरी बात सुन। मैं तेरे से ना बहुत सीरियस बात करना चाहती हूँ। बहुत सीरियस? हाँ। करो। फीलिंग वाली। करो। देखो, ये जो मेरा दिल है ना, मेरा दिल। हाँ, हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल आने की चीज है? दिल आने की चीज होती है। चलो, आ गया होगा, फिर मैं क्या करूं? अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। यो क्या हो है शादी? शादी की नहीं पता? मैं ना जानू शादी शुदी, मैं तो लकड़ी काट्या करूँ, बेचाऊँ। देख लुल्लू, शादी की नहीं पता इसने। शादी की तो इसने भी पता होगी। एने भी हनीमून को बेर से, शादी या भी ना जाने। देख, मैं नू कह रही हूँ छोरे। हाँ। देख, आपके साथ में मैं शादी करना चाहती हूँ और मैं शादी करके रहूंगी। आप भी जल्दी से हाँ भर दो। अरे तो बुआ, नू तो बता शादी के सै? शादी? हाँ। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता। ना। ब्याह तो जानता होगा? ब्याह? हाँ। ब्याह तो आड़े जंगल में कोई गाय भैंस ब्याया करे, वो बच्चा दे है, वो होता होगा ब्याह। अच्छा। हाँ। Love marriage? Love marriage? ना, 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 love arrange marriage? Arrange marriage कोन्या जानू। Court marriage? अरे ना जानू, के मैरिज मैरिज करास तू। अच्छा। हाँ। कति ठुंड को ठुंडी है। और? अच्छा। हाँ। चल, नहीं जानता। मतलब बताओ, इसका क्या होता है? मतलब बताऊं? हाँ। देख, एक लड़का, हाँ। एक लड़की, लड़की। अग्नि के सामने, सामने। सात फेरे लेते हैं। हाँ। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, हाँ। मांग भरता है। हाँ। लड़की क्या करती है? लड़की भरवाती है। भरवाती है, ठीक है। अच्छा, तो यो उसने कह रही बावली, जंगल में झींगा लाला कह्या करे इसने। अच्छा। हाँ। झींगा लाला। ये सारे जंगली बैठे मेरे साथ के लगे। यो देख, आ लिया हमारे शादी का कन्यादान। ओहो, दे दो राम अवतार जी। कन्यादान भी आना शुरू हो गया, अब तो हाँ भर दे। सुन मेरी बात, हाँ। आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चल रहा है तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे मैं राजा की लड़की हूँ। अच्छा। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे। गधी पे। हाँ। तो परी क्या चीज है? तो मैं गधी हूँ? गधी नहीं, गधा। गधा। सुन, गधा ने भी गधी पिछाणे सै। मेरी बात सुन ले, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, आप किसी राजा की छोरी, कोई राजकुमार टोहो, आपका मेरा जोड़ा नहीं अब मिलता। मुझे कोई राजकुमार नहीं चाहिए। अच्छा। अब मैं शादी करूंगी तो आपके साथ ही करूंगी। मैं कोन करूं, मेरी गैल छोड़, मेरी बात सुन ले। अच्छा। हाँ। तो मेरी भी सुन ले। हाँ। लकड़हारे मन्ने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार चाहिए से? प्यार। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, प्यार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। चाहिए ना? बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैल्या, इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग। वो नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। और ये 100 रुपए से आदरणीय सरपंच साहब मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। अच्छा, एक बात बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। हाँ। अब तक मुझे ये भी नहीं पता कि तेरा नाम क्या है। नाम तो मैं तेरा बूझूंगा, ब्याह तू मेरे तै कर रहा है, पति तो मैं हूँ, तू मेरा खसम है। सुन, तो देखो, बड़े बुजुर्ग ये कहते हैं, क्या? गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अपना ठिकाणा बता अर मेरा बूझ ले। अच्छा। हाँ। सच्ची सच्ची बताना। बिल्कुल न्यू की न्यू बताऊंगा। अच्छा। हाँ। तो सुन ले। सुन। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के मैं, ओए होए। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली चाहिएगी, महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छाल। महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छाल। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। भरतार चाहिए से। स्टॉप। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जोड़ी मिल रही है। देख छोरे, तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। हाँ, हाँ, चल मान ले, वैसे मिली नहीं है, पर तू सोच ले, मान ले, मिल गई। हाँ। अजी, सोच के ल्यूं? हाँ। बिल्कुल मिल रही है जोड़ी। देख, तेरा नाम क्या है? सत्यवान। सत्यवान। मेरा नाम क्या है? सावित्री। सूत्री। सूत्री नहीं, सावित्री। अच्छा। हाँ। सावित्री। देख, नाम राशि दोनों की एक हो गई। नाम राशि राम की रावण की भी एक थी, कंस की कृष्ण की भी एक थी। राशियां के चक्कर मत पड़े तू, ऊं दिल मिला, राशि ना मिलावे। अच्छा ताई, नू बता, जोड़ी मिल रही है? ओहो ताई, तू भी जुल्म करे, कित मिल रही है? ताई शर्मा गई, नू कह रही ठीक है। कर ल्यो जो करया जाए। हाँ। सुन मेरी बात। हाँ। नहीं मिलेगा जोड़ा। नहीं मिलेगा? ना। असल बात यो है, मैं ब्याह नहीं करवाना चाहता। क्यों नहीं करवाना चाहता? दिक्कत के, प्रॉब्लम के, नू बता। मैं तू तो मतलब ठीक ठाक तो है ना वैसे? मैं बिल्कुल 16 आना हूँ, पर मेरी बात सुन। के? मैं नहीं करवाऊं ब्याह। क्यों नहीं करवाएगा मेरा फूफा? मैं रहूंगा रांडो। रांडो? अरे पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। अरे बावली, जिंदगी रांड्या की है। देख रांडे आदमी ने के परेशान कर रहा है। देख, रांडा रहेगा तो तू अकेला भी नहीं निकाल पाएगा। सुन मेरी बात। अगर तेरा ब्याह हो जाता, तेरी बहू निकाल देती। ये तो है, लेकिन मैं रांडो रहूंगा। रांडे आदमी के घणे फायदे हैं बावली। के के फायदे रांडे के, बता। तू शादीशुदा के फायदे बता। शादीशुदा के तो बहुत सारे फायदे होते हैं। के के? नए नए कपड़े मिलते हैं रोज के, धुले हुए, उन पे चमक, बढ़िया। प्रेस। प्रेस। हाँ। होती है कपड़ों में। और? और 56 प्रकार के भोजन मिलते हैं खाने के लिए। भाई वाह, और? और दिन रात सेवा होती है। और क्या होती है? और भी बहुत कुछ होते हैं, सारी बात बताने की नहीं होती। मन्ने नहीं चाहिए कोई सी भी चीज। अच्छा। मैं रहूंगा रांडा। क्यों रहेगा रांडा? देख, मोदी रांडो। ओ। रामदेव रांडो, सुबेरे पहले खड़ा कर दे सै। अच्छा। और पप्पू भी रांडो है, राहुल गांधी। अच्छा, पप्पू। हाँ। मतलब तू पप्पू की नकल कर रहा है? पप्पू की नहीं, मैं तो खट्टर भी रांडो है। और सुन। अच्छा। जब आदमी के भाग में लुगाई ना हो ना, हाँ। तो ताश के पत्त्यां में भी बेगम नहीं आती। अच्छा। तो मन्ने तू उसे ढाल मान तू। पर तेरे भाग में तो है। कोन्या, मन्ने अपना भाग। देख यूं खड़ी बेगम। ना, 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 बेगम तू किसे और बादशाह गैल जा, मेरी गैल छोड़। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। ओ, दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। बिन शादी, मेरी बात सुन, जो इंसान शादी नहीं करता, उसकी गेल में के के होता है? के के? बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे। बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे। थोड़ी करूं, मैं थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। मैं थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। अच्छा। दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। अब ना वार चाहिए सै। जदी मर्द ने बहू ताबेदार चाहिए सै। जदी मर्द ने बहू ताबेदार चाहिए सै। अच्छा ये बता, हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर हैं? टोटल मेंबर ना पूछे। क्यों? मेरी बात सुन ले, मैं तेरी गैल ब्याह नहीं करूं। क्यों नहीं करेगा? तू एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे। मैं एक गरीब निर्धन लकड़हारा, दिन रात लकड़ी काट के दो वक्त का खाना जुटा पाता हूँ। मेरे अंधे माँ बाप हैं। अच्छा। और उनकी सेवा करने मैं एक तीन रोटी ल्याऊं दिन में, पूरे दिन लकड़ी काट के। अच्छा। एक मेरी माँ खा ले, एक मेरा बाबू खा ले, एक मैं खा लूं। तू क्या खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम भाई इतनी छोटी सी, तेरा शरीर बताओ, एक बिलांद लेगी पूरी। मेरे कोन्या बस की बात। देखो जी, हाँ। आपके घर में कितने मेंबर हैं? कितने मेंबर हैं? हाँ। मेरे घर में हम तीन सदस्य हैं। अच्छा, तीन। मेरे अंधी माँ। अंधी? अंधा पिता। अंधे? आंधा निपट, कुछ नहीं दिखता। कुछ नहीं दिखता? ना, ना, ना। और तीसरा मैं उनका बेटा। उनकी, अच्छा, सेवा करणिया मैं एक हूँ। अब मेरे घर में दो खाट हैं। अच्छा। दो खाट, एक पे मेरी माँ सो जा, एक पे मेरा बाबू सो जा, और उन दोनों खाटां के बीच में दरी सी बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। अब तेरे गैल ब्याह भी कर लूं, एक झोपड़ी, तू कड़े सोएगी? अच्छा, मैं कड़े सोऊंगी? हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी जी। बीच में तो मैं सूत्या, तू कित सोओगी? मैं भी पास में ऐसी सो जाऊंगी, कोने में, इतनी सी थोड़ी सी साइड में। ओहो, मेरे मम्मी पापा मेरे कने सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। सुन ले। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं मैं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। सांवतरी, मैं तेरी गैल ब्याह तो कर लूं, हाँ। पर मेरे अंधे माँ बाप, उनकी सेवा करणिया मैं एक, अगर तेरी गैल ब्याह कर लिया, मेरा मोह तेरे भीतर पड़ जाएगा। देखिए जी। लेकिन ऐसा ना हो, मोह पड़ जा, मैं सेवा करनी भूल जाऊं, तेरे चक्कर में आ जाऊं, तू उनका बेचारा बर्तन भांडा भिगवा दिया जंगल में। सुन, मन्ने इस बात का वचन चाहिए कि मेरे ते पहले मेरे माँ बाप की सेवा तू करेगी तो मैं शादी करने के लिए तैयार हूँ, अन्यथा नहीं करूँगा। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात। फिर कर लूंगा। कैलाश चंद के गाना होलेदार चाहिए से, कैलाश चंद के गाना होलेदार।